चालो, ठीक छे, बजा। सद्गुरुनाथ महाराज की जय। संत ईश्वर सिंह भगवान की जय। हा, हा। राम राम राजा राम। राम राम राजा राम। वा रे भाई वा। वा रे पिला। राम राम राजा राम। राम रे राम राजा राम। वा रे हीरा। आपणो रमेश भाऊ रेवाळे शिवगड, सिंधोन भिंदोन तांडा। एनु सामती 21 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। चालू आहे सुरुवात। हा, ये गजरेमध्ये दिनो, वेळ कमी छ। वा, वा। कारण केर बाबा। बोलता बोलता श्रीराम भ्याना एक वर्ष वेगो। वेळ जायन काही टाइम छे जागो नी। संत ईश्वर सिंग बाबा केगे। राम भजन तोन दिनो कमल मोती। वा रे भाई। ए राम भजन तोन दिनो कमल मोती। आनंद रे भैया। वा भाई। वा भाई वा। वा वा। आपणो ये भजन सारू शिवाजी भाऊ रेवाळे, हा, वरुंडी तांडा। एनु सामती 21 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। चालू आहे सुरुवात। हा, ये आपले बापूर दोई सुपुत्र। एनु सामती 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। हा, ये बापूर बोडी, रेणुकाबाई विष्णू राठोड। राठोड। हा। एनु सामती घणी वणार वादेम 10 रुपया दिनीस गजर। कारण केत बाबा। राम भजन तोन दिनो। ए धर्म करेन दोई होत दिनो रा। तीरथ करेन दोई पग रे। वा रे हीरा। ए सामळेन दोई कोन दिनो रा। अन देखेन दोई नेणा रे। वा रे भाई। वा, वा। ए तळेन तोळीन दिनो रा। न डूबेन अभिमान रे राव। वा भाई वा। गोरख दलसिंग जाधव आणि शांतीलाल अंबादास राठोड, शिंदेगड, येनो सामुती 21 रुपया दे मावस। धन्यवाद, धन्यवाद। चालू सीन सुरुवात। हा, बापूर दोई बेटी, ये कुणसे गटेर? येनो कुणसी तरी गटी होणो नी। अरे, आपण गोरमाटी अतरा मेहनत करेवाळो, विचार करो की गोरमाटी सरीको मेहनती मनख्या पिसाई ओतराज कमाव, काम बी ओतराज कर आणि खर्चही ओतराज कर। आज कसनेर जत्राम देखो, जत देखो वत गोरमाटीच। पण गोरमाटी जर समज ये पिसान जर टकान जर खाडे तो मारवाडी येऊन मुंडा काही चीज। आणि मराठी तो आप काय साहेब केनी आपण विरोध कोनी कर रे, पण मराठ्याचा कावा न कळे स्वर्ग देवा करन के मेले सर। ई वात खोटो छे। ब्रह्मदेवेन कोनी कळो, पण आपणेन काही कळावं कोनी काही। एक टळ मासळी कोनी पुरी आलो होता। हा। एक टळ। हा। हो। व्यक्ती कोण रमेश? वा, श्यामाबाई अनिल चव्हाण, हो। मुक्ताबाई कल्याण जाधव, ये दोई बाई समुती 2121 रुपया दे मावा। धन्यवाद, धन्यवाद। गबरू सिंग दलसिंग जाधव, विजय श्रीराम राठोड, ठाकरे गट सगळं। बाप रे, ये तो मोकार काम है बा, ठाकरे गट। हा, येनु समुती 51 रुपया दे माया सर। ठाकरे गट वाढन जवळ आहे। हा? हा। आहो। ठाकरे बी आये न शिंदे गट बी आये, तर आपणेन काई देवाळायचं। आपणेन ओर माई लाभ नफो काई छेनी। अरे गोरमाटी रातन दन कतरा बी जर जीव लगान जर समजावून मोठापण दिने, आणि एक दन जर गोरमाटीर नेता जर आंग जर जायन लगो, ओन काई कच सुभा? लबाड्याला कशाला पाहिजे कच? लबाड्याला कशाला उभा करता कच? असे आपणेन कराई आपणेन पायरी हेटच चाय करन कच। कानेर उचन जायचं आहे कच। पच? हा। करन केर गुरु ईश्वर बापू केरो रा। पूजन मेरो महाराज गायो रे। वा भाई वा। श्यामा चव्हाण। हा, ये पुरे गट जर आवगे तो हाई वाट हानूच रेवाळ जगह छ। म्हणजे हाय गोरमाटी तांडा जो काई छ, हाय मराठीर माथेर माई ये नकाशामा छे जागा। कोनी काई? अरे, 1 फूट वाट कर दिये, 1 किलोमीटर। आणि 5 वर्षे वो राज करिये। पण गोरमाटीर हाय तांडाऊन कराई कोनी सदार। मन कळ जना रामा तांडे निधी काई चीज छ जो मालमच छे। किरण रोड समिती 10 रुपया आहे, धन्यवाद। छायाबाई विठ्ठल राठोड, भलती कडक नोटी। हा, बापूर भजनेर चाल मत बदलाव करन दिनीस कसं 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हमारो भजनच वेगो आ भाई। येर वादेर माई एखादी भजन आवे, महाराज घणी बाकी पडे रे छे नी। कोनी काई? करतानी एक अतरा भजन बोलतो हो। जय सेवालाल, जय सेवालाल। ई भजन आता समाप्त करू छू। हा? कोनी बस थोडा थोडा तम बाकी पडे रे छे नी। हा, बोल। हा, बोल, बोल, हा, चिकणे बोल। हा, चिकणे।